हई माटी के शरीर है, माटी में एक दिन जाके मिल जाई। एक एक चीज सरकार चल जाई। भक्ति भजन कर ले, दान पुण्य कुछ कर ले, वह सरकार साथे चल जाई। ये दुनिया में सब कुछ ही कहीं रह जाए। भजन में कैसे अरे आई ना कुछो तोहरा का जवन कमहिले हे बाड़ा। सरकार है बेरा कहीं भी आराधना पाठ होता, 4 गो सरकार ही नौका नहीं के होता, पेट नहीं के भरो। पहले ही फरमाइश मिल गया कि नौका सरकार चाहिए। जय हो। लेकिन गाना के भाव बाकी अरे हरियर टिकुलिया लहरदा कि टिकुली सटले हे बानी। लेकिन गाना के भाव बा सरकार कैसे अरे आई ना कुछो तोहरा का जवन कमहिले हे बाड़ा। चोरी बही मानी को के धन जवन गोटैले बाड़ा। अरे चोरी बही मानी को के धन जवन गोटैले बाड़ा। 1 2 3 4 तोहरा का जवन कमहिले बाड़ा। चोरी बही मानी को के धन जवन गोटैले बाड़ा। भक्त शिरोमणि प्रिंस कुमार के तरफ से ही 10 रुपए के दान परमात्मा के दरबार में आई। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद। हनुमान जी से विनती रही, प्रार्थना रही कि बबुआ के सदा सुखी सदा कल्याण करे। बड़ा सुंदर बबुआ बात करे कि जब घर ही में माई बाबू जिंदा बा लोग तो पत्थर पर मला चढ़ावल ना जला। आ दाल में कुछ कला होके तो प्रीति निभावल ना जला। बेटी सयानी हो गई पर घर घर घुमावल ना जला। बेटा कितनो प्यारा होके मुड़ी पर चढ़ावल ना जला। औरत कितनो सुंदर होके भीत बतावल ना जाला। आ भाई कितनो दुश्मन होके राज छुपावल ना जाला। अरे चोरी बही मानी को के धन जवन गोटैले बाड़ा। चोरी बही मानी को के धन जवन गोटैले। एक एक चीज जली जल साथे साथे तो खाली कामे आई प्रभु के नाम जवन कमहिले बाड़ा। परमात्मा की डायरी में लिखाता। एक दिन ऐसा न सजा मिली कि केहू छोड़ावे वाला ना मिली हुआ ना रही। सारा जवाब देवे के पड़ी हुआ। हमनिए के कहिल करनी है नरक में लेके जाई। कैसे हो करी करी पाप करब के तहनो कमाई। तोहर नु करनी तोहर के नरक ले जाई। करब की तहनो कमा
तोह के ना रह कले जाए करी करी बात कर दे बहुत कमाई तोहरे नौकर तोहरे पर्वत के जाई आज अपने हाथे अपने तो जिंदगी तो पहले बहरा अपने हाथे अपने तू जिंदगी कौने जाना अपने हाथे अपने तो जिंदगी डूबैले बहरा अपने हाथे तमिले नहीं कहियो यार जवन कमहिले बहरा तोहरा का जवन कमहिले बड़ा खाली हाथ आयल वाला खाली हाथ चल जाइए कुछ लेके ना जाए के कोठा अटारी कुछ जाए नाही साथ हो खाली हाथ आइल बाड़ खाली रही हाथ हो परम पूजनीय आदरणीय वंदनीय हमारा संजय भैया संजय झा जी के तरफ से देखिए 10 रुपया के दान परमात्मा के दरबार में ये मंच के तरफ से कोटि कोटि नमन प्रणाम बा हनुमान जी से विनती करम प्रार्थना करब कि वहां के दिन दुना रात चौगुना बनलो रहे। बड़ा सुंदर बात कहनी रमन मुखिया जी के तरफ से देखिए भैया के तरफ से 21 रुपया के दान परमात्मा के दरबार में ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती करम प्रार्थना करे कि वहां के दिन दुना रात चौगुना बनल रहे। बड़ा सुंदर बात करने की मर्द होके तो मर्दानगी होके के चाहिए मर्द होके तो मर्दानगी होके के चाहिए ना घर में सोना तो तंका चांदियो होके के चाहिए। अरे गोर भइल कोनो लमहर बात ना हो सांवरे होके तो का हो तनका मुंह के पानी होके के चाहिए। कुछ जाई नहीं साथ हो खाली हाथ आइल बाड़ खाली रही हाथ हो आर उहे जाई साथे जवन कदम धदम कैले बाड़ जाई साथे जवन कदम धदम कैले बड़ जाई साथे बाकी सब हो जाई हारा जवन कमहिले बड़
फैशन हमरा के दुनिया हो गइल बा। हाँ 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 सरकार पहले लोग के का रहे अब के लोग के का भइल बा। जाहू जाहू पहले जवन चीज के खराब कहल जाई उ चीज हमरा फैशन हो गइल बा। वाह मार्केट में कहीं फैशन हो गइल बा। फैशन हो गइल बा। सरकारे भजन में मिली कैसे कैसे नौका के भाव बा नौका के धुन बा। वाह वाह अरे तुहरा अखिया के काजल हमर जान ले